আয়ো মোহময় মন্ত্র সাধি অছে মোহে ওই মন্ত্র দ্বারা হরণ করিবি দ্বারিকা কেশব দেখিবি দেখিবি রে দ্বারিকা কেশব ওহি কি রক্ষা পাইব এ পুতনা পুত্র দাবার নল নেবি নেবি মোর মাতৃ হত্যার চরম প্রতিশোধ কারণ ভূতনর পুত্র নাম মোর দাবার নল ভিক্ষা দেহি ভিক্ষা দেহি ভিক্ষা দেহি सन्यासी मोरा प्रणाम ग्रहण करंतु सन्यासी स्वस्ति स्वस्ति सतीपति व्रता महारानी सत्यभामा सन्यासी पतिंक मंगल कामना पाई करिछु मु व्रत उपासना जी जहाँ मागिब सो इच्छारे करिबे प्रदान सत्यभामा तेबे माग सन्यासी तुम्हें जहाँ मागिब सो इच्छारे करिबे प्रदान जहाँ मागिबी तुम्हें स्वेच्छारे करियो प्रदान हाँ सन्यासी तुम्हें सत्य सत्य त्रयबार सत्य करिले मागिबई मुहि ठीक अच्छे सन्यासी तुम वाक्य रक्षा करी सत्य सत्य त्रयबार करुअछि मुहि तुम्हें जहाँ मागिब निश्चय करिबी प्रदान ताले सुन सुन सत्यभामा सुन महाराव चन्नधीर सन्यासी सत्य कल दान देव कर सुन महाराव चन्नधीर কহিলে ধনসেবী তুম ধর্ম অভিশাপে চলি জীব মর্ম ধ্বংস হইব তু অসংসার শুণ মোহরব চন্নধীর সত্যକୁ ରଖିଲ ତୁମ୍ଭେ ଦାନ ଦେବ ମୋର করে ଦମ୍ଭେ তুম্ভপতি দেব ধর ଶୁଣ ମୋହର ବଚନ ଧୀର ପତିକୁ ଦେବ ମୋ ଘରେ ଘେନି ଯିବି ମୁହିଁ ମୋର ପୁରେ আর্তে পূর্ণ হেব ব্রত তোর শোণ মোহর বচন ধীর नहीं सन्यासी नहीं दे पारिबी नहीं पति को मोहरा सत्यभामा न दे पारिबी ममतार सिंदूर ए सत्यभामा सन्यासी हेले तुमे तो सत्य सत्य त्रिबार सत्य करि सारी सन्यासी न जानी मुही करी देली सत्य कदाचित न दे पारिबी प्रभु को मोहरा तुमको हाथ जोड़ुची सन्यासी तुम गोड़ धरुची नहीं धन
ধ্বংস କରିଦେବି ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତୁମ ଦ୍ୱାରିକା ନଗରୀ ଆଉ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତୁମ ସତ୍ୟବ୍ରତ ଧର୍ମ। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ସନ୍ନ୍ୟାସୀ, କ୍ଷମା କରିଦିଅ ମୋର ଅପରାଧ। ତୁମେ ଏଠାରୁ ଫେରି ଯାଅ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ଫେରି ଯାଅ ଏଠାରୁ। ଫେରିଯିବି ତ ନିଶ୍ଚୟ, କିନ୍ତୁ ସତ୍ୟଭାମ ଆସନ୍ତାକାଲି ପ୍ରଭାତକୁ କରିଥିବ ଅପେକ୍ଷା। ଆସିବି, ନିଶ୍ଚୟ ଆସିବି ମୁହିଁ ତୁମ୍ଭର ନିକଟରେ। ଆଉ ତୁମେ ତୁମ ପତି ଦେବତାକୁ ଆଣି ମୋ ହସ୍ତରେ କରିବ ଅର୍ପଣ। ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତୁମ ଦ୍ୱାରିକା ନଗରୀ। ଆସଛେ ଆସଛେ ସତ୍ୟଭାମ, ଆସଛେ।